एगोड़ी कहती है कि लइका कुत्ता हो न स त का हाल बा भाई लोग। आशा करतनी कि मस्त होखबा जा और स्वस्थ होखबा जा। हमरा कहे के मतलब ई बा कि अरे लड़की हऊ नारी हऊ लड़की नहीं रह बढ़िया से रह, सब सम्मान करी इज्जत करी। आ कहीं उहे लइका बा कुकुरपन कह दिहन सब बढ़िया से तो सब जान जाई। आ खाली वायरल होखे खातिर माने जौने मुँह में आवत तौने बक दे तरु जा। तब भाई लोग हम कहम न कि पहले इनकर वीडियो देखा जा कि कितना मने आप कोई निमन बाड़ी या कितना मने अच्छा का हाथ होयन कि लइकन के कुत्ता बना देली। अगर उहे कहीं कुकुरा काट लिया सो गोड़े हाथे लाग लिया सो तो सब बेचैनी दूर हो जाई। तब भाई लोग इनकर पहले वीडियो देखा जा। लड़का लोग बहुत धोखेबाज होते हैं और बहुत कुत्ता होते हैं। कुत्ता होते हैं जी। कब भूखले बाड़न सो कि कटले बाड़न सो पता नहीं, वो तो रोड पे भी चलता है तो वो करते रहता है, तो क्या कर सकते लेकिन हैं। लड़का सा रोड पर चलेला तो भू भू करेला। अब ऐसा ही कहब रोड पर चलबू कनु ध के कुत्ता खानी हबक ली तब का होई? कैसे वक लेंगे। हाँ। तब भाई लोग देखला जना वीडियो कितना मने गलत बात बोलले बिया। अगर ए पर हम कुछ कहम तो हमहू बदनाम होखम, हमरो के लोग ट्रोल करी। लेकिन खुद सोचा जा कि कितना मने बड़कपन वाली बात कैले बिया, कितना एकरी लगे इज्जत होई। ऐसा लोग का सपोर्ट करे के चाहिए सोशल मीडिया पर। ऐसा लोग का लाइक करे के चाहिए, ऐसा लोग के और डुबा दो। कबो लाइक मत कर, कबो एकरा का फॉलो मत कर, खाली अनफॉलो कर। ई सोचत है कि लइकन खातिर जौने मुँह में आई आ बक द कुत्ता बना द छछड़ा बना द तो हमारा के लाइक लोग करी या सपोर्ट करे या अच्छा कही। तो भाई लोग हम इतने कहम कि आपन सोच विचार कभी भी अच्छा रखे के चाहिए, चाहे लइका होखो चाहे लड़की होखो। केहू के इज्जत करे के चाहिए और सम्मान करे के चाहिए। इज्जत और सम्मान अगर देले रहबा तो कभी भी समाज में सर उठा के भाई कुछ भी बतिया सकेला, लड़ सकेला। अगर भाई वीडियो अच्छा लागल हो तो हमारा भी चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, अब बेल आइकन के दबावे के मत भूलिए जा। लेकिन ऐसा लड़किन के अशब्द बोले वालिन के कबो सपोर्ट मत करिए जा। हम ही नहीं की कहत कि लड़किन के इज्जत मत करिए जा। हर लड़का लड़की चाहे केहू भी दुनिया में होखो, माई बाप होखो, लड़का लड़की होखो, चाहे केहू भी होखो, भैया का इज्जत करे के चाही तो इज्जत करे के चाही। ई ना के बेइज्जत करके हम सोचम कि आगे बढ़ जाई तो ऐसे केहू आगे ना बढ़ेला आ ना केहू नाम कमा लेला।